हर कलाकार भी अपना समाज खातिर मरेला। सही बात। तो दुनिया के हर आदमी कलाकार भी जे हुई तो अगर घमंड रहेला कि ना हम वही समाज के। सही बात। लेकिन कलाकार का मजबूरी का होला कि कलाकार के सबका खातिर गावे के बा। हाँ जी। न तो हमारी वो गीत गावल आज भी ये पूरा मगध के धरती सुनेला कि जहिया से तुरल बाबा सामन में रही गईले हो पूरा ही सपना हमार हो। अरे कुहू के करे जा दिल में लगल बाते घुआ हो नैया फसल में मजूधार देखे ना बात गइला अरे कहा न पता हो भइला अरे मजबूर की शान हो। लेकिन हमरा मनोज ठाकुर भैया के आदेश बा कि एगो होली गावते बड़ा तो परंपरिक के मार्ग माने धमार होली हम मिथिलेश बाबू बड़ा सुंदर लय बतौले बनी। पुरानिया में जब सिखत ना रही तो घरे जानी जे गोरिया कोई के सिंगार अंगना में पीसे ली हरदिया ओकरा बाद आई अखिया भइली लाले लाल एक नींद सोचे द बोलमुआ बॉर्डर पर के जवान कहलन घरवा आई बनाए जान सीमावे पर मचल बाटे होली केहू गावल बंगला में उड़ेला वीर बाकी नायका का गावतरी कि सतुआ अरे खा लो होली में हमार गीत आयल हना बाकी स्टेजे खाती लइका बड़ा चिंता में बाए रीतिका जी का हो आ कहत का बा का कहत की गोरकी अरे तुरल सुसरे अरे भगुआ में दिल डोए में जबा
के आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा नहीं का बताओ तो रीतिका चिकन चकन एगो लई फसली ओकरे सौसे कमाई होलू सब हमारा परिवार के लोग हलो टिंकू बाबा हमारे भाई हो टिंकू बाबा के परम प्रिय भाई प्रिंस भैया गोलू राजा के बड़ भाई मालावा कोई हमर देवर भागी कॉल जी मन करे नारी छाती में राई फॉल जी मन करे नारी छाती में राई फॉल जी बैठते बैठते जाते जाते ना ये ऐसा जगह बा मुन्ना भैया के राहुल भैया के तमाम हमारे भाई लोग आए बा तो जगह से जाए तो मन ना करे यही से कहता कि जाए ना बैठते बैठते कहता साली अपना जीजा जी से कहता फगुआ खेलावा जानी खुला सुनती हमारा प्रमाण देने की जरूरत नहीं ना नहीं सब बोले लगे केहू रोकता बोले तू जाना था कि हम कोई सब लोग भी जाना था सब बोलना कहता ये रीतिका क्या हो ऊपर चीजा में हंसूना
तर छोट पिचकारी ना होला। अरे कोनो पिचकारी के दाम 20 रुपया होला। सही बात 300-400 खर्चा कोइला तो 3.5 बीता के। सही बात गलती कहाँ बा? ना जी हम बानी छोड़ ताहर मोट पिचकारी मोट पिचकारी हो मोट पिचकारी सोनू सोमती जनी कर परिया काहे बरियारी होता जाने लू काहे बाही में झूला खाती झूला बाही में झूला खाती झूला